बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन्हे जमा टॉपिक थे पर 10 नंबर चैप्टर की द 10 केमिस्ट्री 10 नंबर चैप्टर दे टाइप्स ऑफ एसिड एंड टाइप्स ऑफ बेसिस। पर प्रीवियस लेक्चर की मां ब्रांच-लोरी कांसेप्ट, अरहेनियस कांसेप्ट, ब्रांच-लोरी कांसेप्ट और लीविस कांसेप्ट की इंदा में डिस्कस करो। नंबा द एसिड और द बेस चिकम दे दागे टाइप्स चिकम दे आप डिस्कस कोमा और ले टाइप्स चिकम दे द एसिड्स दी एसिड चिकम दे द टाइप्स दी एसिड चिकम टाइप्स दी द नंबर ऑफ प्रोटॉन पर बेस पर चिकम दे टाइप्स पर चिकम दे अगर स्टडी को ची ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ प्रोटॉन एसिड चिकम दे दाऊंगा पर टू टाइप्स की क्लासिफाई करे दे यो तुंगा सोयु यो तुंगा मोनोप्रोटिक एसिड होता है और बल तुंगा साइ पॉलीप्रोटिक एसिड होता है चिकम मोनोप्रोटिक एसिड दे मानो मतलब दा रे दे किता सो दे नुम तकते शे मानो मतलब से शे मानो मतलब वन प्रोटिक मतलब प्रोटॉन और एसिड मतलब एसिड छे आगा एसिड दागे सा ओनली वन प्रोटॉन या आगा एसिड चागा मुंगा वाटर तो वाटो अप वाटर की ओनली वन प्रोटॉन प्रोड्यूस कवरी शी दगे एसिड तबसयमा मोनोप्रोटिक एसिड होते हैं नो मोनोप्रोटिक एसिड द एसिड which produce one proton monoprotic acid munga ar acid tawayu chida agar only one proton se kori shi pa aqueous medium ki ya pa water ki produce kori shi munga bagay ta so monoprotic acid hota hoy for example katasu HCl wakhla HCl monoprotic acid de wali monoprotic acid de chida karunga pa water ki dissolve ko da karunga pa water ki dam water tar war tunda pa water ki आयनाइज की H प्लस आयन और C माइनस से कन्वर्ट की जी कम यो सब्सटेंस ऑफ वाटर की ओनली वन मॉलिक्यूल ऑफ एसिड ला ओनली वन प्रोटॉन दर की दे तुंगा सो दे तुंगा मोनोप्रोटिक एसिड होते हुए दिशु दक्षिण नाइट्रिक एसिड कदा सो नाइट्रिक एसिड टू बोरा HNO3 द मोनोप्रोटिक एसिड दे वली मोनोप्रोटिक एसिड दा ता वाटर की डिसॉल्व kai द वाटर की डिसोसिएट की H प्लस ता और NO3 माइनस ता नो दे एसिड ता दे एसिड चिकम देऊंगा दे तंग सो दे तुंगा मोनोप्रोटिक एसिड होता है वो तो है कि ओनली वन प्रोटॉन चिकम दे दा पर एक्वियस मीडियम की या वन प्रोटॉन चिकम दे दा वाटर की सकोरिशी प्रोड्यूस कवरिशी या वन प्रोटॉन चिकम दा वाटर कवरिशी दे तुंगा सो दे तुंगा मोनोप्रोटिक एसिड होता है बल कतासु HCN तो बोरा है H प्लस और Cl माइनस चिकम दे कन्वर्ट की दा मोनोप्रोटिक एसिड नो आर एसिड ची पर मॉलिक्यूल वन प्रोटॉन पर एक्वियस मीडियम के चिकम दे प्रोड्यूस कवरिशी पर एक्वियस मीडियम कवर कवरिशी मुंग बागे ता सोयु मोनोप्रोटिक एसिड होता विरिशु बल पॉलीप्रोटिक एसिड पॉली मतलब मेनी पॉली मतलब सा मेनी मतलब दे चीज ज्यादा कर चिकम दे पाए कि प्रोटॉन मौजूदी नो पॉलीप्रोटिक एसिड आगा एसिड दे चागा ज्यादा यो न सेवा प्रोटॉन चिकम दे वाटर से कवरिशी प्रोड्यूस कवरिशी वाटर की आप एक्वियस मीडियम कवर कवरिशी मुंग बागे ता सोयु मुंग बागे ता पॉलीप्रोटिक एसिड होता विरिशु फॉर एग्जांपल कतासु H2SO4 तो गोरा H2SO4 तासु वाटर करवाता है देबा वाटर के बाद 2H प्लस आयन बोर की और HSO4 माइनस 2 आयन चिकन दा वर्क सकोरिशी वर्क कवरी वशी नो आगे एसिड चाप वाटर की दा यो न सेवा प्रोटॉन वर्क कवरिशी मुंग बागे ता सवायु पॉलीप्रोटिक एसिड होता वायु कुछ बिया आगा पॉलीप्रोटिक एसिड चा दो प्रोटॉन वर्क कवरिशी मुंग बागे ता सवायु डाइप्रोटिक एसिड होता है सो तो आई डाई मतलब टू प्रोटिक मतलब प्रोटॉन नो H2SO4 चिकम दे दा डाइप्रोटिक एसिड दे दा डाइप्रोटिक एसिड चिकम दे दा पॉलीप्रोटिक एसिड चिकम दे इस तरह द रेट टाइप थे कथासु हो रहे फास्फोरिक एसिड H3PO4 फास्फोरिक एसिड का वाटर रिजल्ट है दवसर कोलिशी 3H प्लस और PO4 माइनस 3 दा चिकम दे वाटर को तासुला पैदा कोलिशी प्रोड्यूस कोलिशी नो दे वाटर के 3 प्रोटॉन से कोलिशी प्रोड्यूस कोलिशी कना नो दे तुंगा सो आयो दे तुंगा पॉलीप्रोटिक एसिड होता विरिशु सो तो विरिशु पॉलीप्रोटिक एसिड और दे पॉलीप्रोटिक एसिड ची 3 प्रोटॉन और कोलिशी नो दे तुंगा सो दे तुंगा ट्राइप्रोटिक एसिड होता विरिशु नो पॉलीप्रोटिक एसिड चे मोर देन वन प्रोटॉन और कोलिशी वाटर की मोर देन वन प्रोटॉन चिकम दे वाटर की प्रोड्यूस कोलिशी नो यो मॉलिक्यूल ले चाहो करूंगा वाटर तो वाटर और आ मॉलिक्यूल चिकम दे वाटर की द यो न सेवा प्रोटॉन से की प्रोड्यूस कवरिशी मुंग बागे ता सोय पॉलीप्रोटिक एसिड होता विरिशु और पॉलीप्रोटिक एसिड चिकम दे बिया द फॉर द नो टाइप्स दी यो द डाइप्रोटिक एसिड के चिकम दे ओनली
2 پروټون چې کوم دا ورکول شي په واټر کې او ټرای پروټیک اسید چې 3 پروټون چې کوم دا په واټر کې ورکول شي موږ سوي ټرای پروټیک اسید وته وایو. بیا راځو بیسز لا چې بیسز چې کوم دی که تاسو بیسز تو ګورئ د بیسیک کلاسیفیکیشن هم شوی دی ان د بیسز اف OH minus ion چې په واټر کې یا په ایکویس میډیم کې پیدا کولی شي ورکولی شي. نو چې کوم یو سبسټانس په ایکویس میډیم کې OH minus ion ورکولی شي موږ به هغې ته څه بیس ورته وایو او د OH minus ion نمبر اف د OH minus ion نمبر په بیس باندې کوم دی موږ به بیسز څه کو کلاسیفای کو په 2 کلاسز کې یو دی مانو اسید بیسز. مانو مطلب څه دی چې اونلی هغه بیسز چې د هغې سره اونلی 1 OH ګروپ وي ورسره 1 OH ګروپ چې کوم دی هغه په ایکویس میډیم کې ورکولی شي موږ به هغې ته څه وایو مانو اسید بیسز ورته وایو. نو مانو اسید بیسز هغه بیسز دی چې هغه په ایکویس سولوشن کې یا په واټر کې صرف اونلی OH minus ion چې کوم دی هغه ورکولی شي هغه ته موږ څه وایو مانو اسید بیسز ورته وایو. فار ایگزامپل که تاسو سوډیم هایدروکساید وګورئ دا سوډیم هایدروکساید تاسو په واټر کې ډیزالو کوئ په څه کې ډیزالو کوئ په واټر کې دا په واټر کې ډیسوسییټ کېږي Na+ ته او یو مالیکول چې کوم دی هغه به 1 OH minus ion ورکولی شي په واټر کې نو دې ته موږ څه وایو دې اسید ته دې اسید ته موږ مانو پروټیک اسید ورته ویلی شو. که تاسو دا پوټاشیم هایدروکساید ووینئ نو پوټاشیم هایدروکساید K+ او OH minus only 1 molecule 1 OH minus ion په واټر کې ورکولی شي یا په ایکویس میډیم کې ورکولی شي یا په ایکویس سولوشن کې چې کوم دی پروډیوس کولی شي نو دغې بیس ته موږ څه وایو مانو اسید بیسز چې کوم دی دا ورته څه کړو ویلی شو. بل سیکنډ ټایپ چې کوم دی د بیسز هغه دی پولی اسید بیسز. پولی مطلب مینی چې هغه بیسز چې د هغې سره چې کوم دی زیات کر OH ګروپ موجود وي او یو مالیکول چې کوم دی هغه تاسو په واټر کې ډیزالو کوئ په واټر کې ډیسوسییټ کېږي ایونیاز کېږي او د یو نه د سوا OH minus ion یا هایدروکسل ګروپ چې کوم دی په واټر کې څه کولی شي پروډیوس کولی شي نو دغې ته موږ څه وایو دغه ته چې کوم دی موږ پولی اسید بیسز چې کوم دی دا ورته ویلی شو. نو پولی اسید بیسز this is the second type of bases when this base the type of bases which produce more than 1 OH minus ion so this base is known as polyacid bases. For example calcium hydroxide که تاسو calcium hydroxide وایئ calcium hydroxide دی دا تاسو په واټر کې ورواته وایئ دا تاسو په واټر کې ډیزالو کوئ دا په واټر کې څه ته کنورټ کېږي دا په واټر کې calcium plus 2 او 2 OH minus ion ته کنورټ کېږي. نو په واټر کې تاسو 2 OH minus ion یو مالیکول درکړه نو دې مالیکول ته وسایي ما پولی اسید بیسز چې کوم دا ورته ویلی شم. تاسو دې بل ته وګورئ الومینیم هایدروکساید دی چې کله الومینیم هایدروکساید تاسو په واټر کې ډیزالو کړئ دا په واټر کې Al+3 او 3 OH minus ion نو 3 OH minus ion یو مالیکول درکړه یو بیس چې تاسو په واټر کې ډیزالو کوئ او تاسو 3 یا 3 OH minus ion درکړي نو دغه ته موږ څه وایو دغه ته موږ پولی اسید بیسز ورته وایو یا دل 2 دل درکړي نو دې ته هم پولی اسید بیسز چې کوم دی دا څه کولی شو دا ورته ویلی شو. نو ونس اگین types of acid د اسید چې کوم دی 2 types دي monoprotic acid and polyprotic acid. monoprotic acid هغه اسید دی چې تاسو په واټر کې ډیزالو کوئ only 1 پروټون په واټر کې پروډیوس کولی شي موږ به هغې ته څه وایو monoprotic acid ورته وایو. polyprotic acid هغه اسید چې هغه په واټر کې چې کوم دی د یو نه سوا پروټون ورکولی شي موږ به هغې ته څه وایو polyprotic acid ورته وایو. او بیا هغه polyprotic acid چې هغه 2 پروټون ورکولی شي هغه ته موږ ډایپروټیک اسید ورته وایو او هغه پولیپروټیک اسید چې هغه 3 پروټون ورکولی شي موږ به هغه ته ټرایپروټیک اسید ورته وایو. بیا د بیسز چې کوم دی د هغې هم 2 ټایپ دي on the basis of OH minus ion and the basis of number of OH minus ion which produce OH minus ion in aqueous medium which produce OH minus ion in water. So this is known as bases. Bases are 2 types on the basis of OH minus ion mono acid bases and polyacid bases. Mono acid bases are those bases which produce only 1 hydroxyl ion in aqueous medium. So this base is known as mono acid bases. The second type of bases are polyacid bases when the molecule dissolve in water, dissociate in water, ionize in water to produce more than
1 OH minus ion. So this basis is known as polyacid basis. The दिन बाद बता सो the polyacid the types of acids or types of bases चिकम दे देवा 10 example चिकम दे दवा वो दिखाए और माता वाला सन का. Thank you so much.